करुणाकर वैद्यं मुंकातःगु छपु नेपाःया लोक बाखं ज्वना वया। बाखंया नां नुगःस्याः कुतिबुरिया तिंकिपिं भौ खः। थ्व बाखं वय्कलं संकलन यानातःगु विश्व लोककथा संग्रह खण्ड 1 पाखें साभार यानाहयागु खः। थ्व सफूया न्हापांगु संस्करण 2022 सालय् पिहां वःगु खः। थ्वया न्हूगु संस्करण 2075 सालय् नं पिहां वःगु दु। थ्व रत्न पुस्तक भण्डारं पिकयातःगु सफू खः। आः न्यनादिसँ बाखं नुगःस्याः कुतिबुरिया तिंकिपिं भौ। संकलक करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। छगू पहाडय् छकलं बुँज्या याइपिं च्वनाच्वंगु दु। व परिवारय् कलाःभाःत निम्ह दु। इमि काय् न्याम्ह व भौपिं न्याम्ह दु। बुँज्या याइपिनि ज्या छु हे जुइ, सिनाज्यां वा वल कि वा पीमाः, वा पी धुन कि बुँइ तु कायेगु ज्या दइ। थन तु कायेगु धइगु वा पिनातःथाय् बुँइ वामा नाप बुया वइगु ज्याखिल मदुगु घाँय् धाःगु खः। वा लये धुन कि चिकुया वइ, कुकुबिया शहरय् वनाः मिया वःगु ध्यबां चि, चिकं, वसः, कापः न्याना हइ। इमिगु छेँय् अन्नया छुं मगाः मचाः मदु। छेँय् च्वंगु दक्व वाकु, वाकु धइगु भकारी, दक्व वाकु जाः, तर इमिके धाःसा ध्यबा उलि मदु। भौपिं नं घौपलख सुंक च्वने मदु, इलं मलाः, न्हिं न्हिं द्यः तुइल कि वनय् वनेमाः, छुसि व स्याउला कुकुबिया हयेमाः। छेँय् थ्यन कि साचुलय्‌त नके त्वंके यायेगु, सौ सिनेगु, सौपा ज्यायेगु, हितिइ वनाः लः कयाः हयेगु दक्व ज्या यायेमाः। थपाय्‌सकं ज्या याना जूसां बुरिम्ह माजं इमित भ्याः भचा नं दया माया तयेगु मतः। थथे दुःख बियातःसां नं नयेत्वनेगुलिइ तिस्याइगु, छसा जा नयेत नं दिं स्वयेमाः थें याइगु। न्ह्याबलें धेरु, गुन्द्रु व दुसिमरि न कि व नं यःसा न मयःसा धारे या धाइ थें न्हिचका बी। छेँय् दिनिस दिनिसय् वाकु दःसां जा छसा नयेत भौपिनि आमू जामू, उकिं इमिसं थःपिन्त माजं हेला याःगु अनुभव यानाच्वन। छन्हु चिधिम्ह भौम्हं थः पिलिपिन्त धाल, धिक्कार, छेँय् दक्व वाकु जाःसां न्हिं छसा जा व केहेँ म्हुतुइ मलाः। ध्यबा धइगु थी हे मदु, न भाःत नाप छकः लुधंक खँ ल्हाये दु। थपाय्‌सकं गुलि दुःख सह यानाच्वनेगु। आः छगू उपाय याये माल। झीपिं सकलें जानाः तले बैगलय् दक्वसिबय् तःग्वःगु वाकुतुइ च्वंगु वा खुरुखुरु कुकुयाः सुनां मसीक बुँइ यंकेगु, अले अन हे जा थुयाः नयेगु याये माल। अले मेगु केहेँ वाउँचा वा मिया वःगु ध्यबां न्याना हयेगु। चिधिम्ह भौया खँ न्यनाः न्हापां ला वया तताजुपिं मानय् मजू। इमिसं थ्व ज्या माजं सिल कि झीत छु मयाइ, झीत छेँय् नं पितिना छ्वइ धाल। इमिगु खँ न्यनाः चिधिम्ह भलिं धाल, छिकपिन्सं थ्व खँ सुयातं नं मकंसे गुपचुप याना तयाति। माजु भाजुपिन्सं छुं मसीमा। मेगु दक्व ज्या जिं याये, थुकियागु अकल जिं याये, छुं धन्दा काये म्वाः। चिधिम्ह भौयागु थ्व खँ न्यनाः मेपिं भौपिन्सं, कासा, थ्व खँ छं स्वयाः या, जिमिसं छुं मस्यू, थ्व खँ जिमिसं सुयातं धाये नं मखु धकाः धाल। कन्हय् खुन्हु भौपिं सकलें जानाः बैगलय् च्वंगु दक्वसिबय् तःग्वःगु वाकुया क्वय् धलिमय् च्वंगु क्वथापौ लिकयाः अन धमाधम वा सुल्ल सुल्ल क्वकयाः यंकल। बुँया लिक्क च्वंगु घटय् वा कुति वाकाः साक्क जा थुयाः नल। जाकि मियाः केहेँ, वाउँचा, गबलें ला, हँय् खेँय् व मेमेगु घासात नं न्याना हयेगु यात। आः ला चलाखपिं भौ मस्तय्‌सं न्हिं न्हिं बुँइ हे च्वनाः साः साः भिं भिं नयाः म्हुतु साकाच्वन। इमिसं वा कुति वाये धुंकाः पिहां वःगु दक्व हिमः वा कुथि प्वंके यंकल। थथे क्वं क्वथापौ लिकयाः वा क्वकाइगु, अले व हे वा सुयाः वःगु हिमः वा क्वय् च्वं प्वंकेगु याःगुलिं छन्हु वा कुथि च्वंगु वा दक्व हिमः जुल। छन्हु चिधिम्ह भौम्हं आः थथे यानाः च्वना मजिल, छन्हु ला नुगःस्याः कुतिबुरिं थ्व खँ सी। उकिं छगू उपाय मयासें मजिल धकाः मेपिं तताजुपिं नाप सल्लाह यात। तर थ्व खँय् सुनानं बचय् जुइगु उपाय लुइके मफुत। दक्वसिबय् लिपतय् चिधिम्ह भौम्हं छगू जुक्ति पिकयाः धाल, थौं चान्हय् झीसं छगू उपाय याये माल। व छु धाःसा झी न्याम्हय्‌सिनं नं थःपिनिगु ख्वालय् ताल तालगु रंग छिनाः गुलिसिनं कान्तां दबुत, गुलिसिनं गं, गुलिसिनं शंख पुयाः बाचा इलय् ताल तालं हालाः झाःझाः झी सकसिनं दक्वसिबय् न्हापां तले बैगलय् च्वंगु तःग्वःगु वा कुथि च्वंगु वा निं सिधय्‌के माल धकाः स्वानं थां क्वहां जुयाः हाला जुइ माल। थथे पलख हाले धुंकाः अले झीपिं सकलें थःथः क्वथाय् वनाः द्यं वनेगु। चलाखम्ह चिधिम्ह भौयागु थ्व खँ मेपिन्त नं चित्त बुझय् जुल। उखुन्हु चान्हय् अन छेँय् च्वंपिं बुराबुरी व वया काय्‌पिं फुं फुं न्ह्यः वय्‌काच्वंबलय् इमि कलाःपिं इमिसं मताय्‌क दना वनाः छथाय् मुन। इमिसं थःथः ख्वालय् रंगबिरंगीगु रंगं पानाः गुलिं काली, गुलिं भगवती, गुलिं चण्डी थें च्वंकल। अले इमिसं गुलिसिनं कान्तां दबदब, गुलिसिनं शंख, गुलिसिनं गं ज्वनाः सकलें पालक ग्यानापुक हालाः न्हापां बैगलय् च्वंगु तःग्वःगु वा कुथि च्वंगु वा सिधय्‌केगु धकाः हां स्वानं थां क्वहां जुयाच्वन। अथे बाचा इलय् आकाझाकां अज्याःगु गबलें न्यने स्वये मनंगु सः न्यनाः बुराबुरी निम्हय्‌सियां हंसं थाय् त्वःतल। बुरां, का, फुत का। छन्त जिं गुलि धया, नुगःस्याः कुति जुइ मते, भौ मस्तय्‌त नं जा हे नकि, झीके माक्व वा दु धकाः धयागु मखु ला? छं जिगु खँ न्यंगु हे मखु, बफरा भौ मस्तय्‌त मनवकुसे तयाः मुंका तइगु वा गनं गनं वःपिं थज्याःपिं भूततय्‌त नके माल। तःग्वःगु वाकु हे फुकीगु जुल, बरबाद जुल धकाः बुरीत मारी ब्वःबिल। नुगःस्याः कुति बुरी ग्यानाः छुं छां धाये मफयाः थुरथुर खाकाः छुं छसः न्हुं मवासे बुराया म्ह लिक्क प्यपु वन। पलख जाय्‌काः ग्यानापुसे च्वंगु सः मदया वन, सुनसान जुल। कन्हय् सुथय् द्यः तुइ तुइ धाल, भौपिं न्ह्याबलें थें क्वथां पिहां वयाः थःथःगु माःगु ज्या याः वन। म्हिगः चान्हय्‌से खँ न्यनाः थःपिं न्हिले मास्ति वइ धकाः इपिं न्याम्हं थौं छथाय् ममू। बुढाबुढीं नं चान्हय्‌से खँ ग्यानाः ख्वाः थपाय्‌पाचा जुइकाः भौपिन्त धाल, न्यन ला भौ मस्त, थौं चान्हय् ग्यानापुसे च्वंक हाला जूपिनिगु सः ताः ला? भौपिन्सं छ्यं चाय्‌काः धाल, अहँ, जिं ला छुं नं मताः अज्याःगु, छु जुल? गज्याःगु सः वल धकाः खँ पाय्‌छि यानाः धाल। गुलिसिनं धाःसा, ता ला ताःगु खः, तर ग्यानागिनाः सासः ल्हाये ग्यात धकाः बुढाबुढीपिन्त धाल। भौपिं नाप ब्वनातले बैगलय् वनाः दक्वसिबय् तःगःगु वा कुतुइ स्वःबलय् वा दक्व हिमो जुयाच्वंगु खन। थ्व थौं चान्हय् हाला जूपिं भूततय्‌गु हे ज्या जुइ। चच्छि भितरय् दक्व वा ख्वलाफलाः हिमो जक ल्यंका थकल धकाः बुढाबुढी जिल्ल जुल। अले बुढाबुढीया सँ पुयाः तज्याःगु मिखां खने मखु ला? थःपिन्सं नं नये मखं, भौपिन्सं नं नये मखं। आखिरय् स्वाः जुइकाच्वने माल। आः नं च्यतय् मजूसा छ बुरी धकाः बुढाबुढीत मारी ब्वःबिल। उखुन्हुनिसें नुगः स्याःकुतिं बुरिं भौ मस्तय्‌त न्हिं न्हिं जा हे नकीगु जुल। बाखं क्वचाल। उलिंचे बाखं थुलिं, घ्यः तयेगु कुलिं।